रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। पिया रहत पटना बा, पिया रहत पटना बा, देवरा चोली खोलना बा, देवरा चोली खोलना बा। घर में घटत घटना बा, घरवा में घटत घटना बा, देवरा चोली खोलना बा, देवरा चोली खोलना बा। डीजे कुंदन राज, डीजे कुंदन जब से ढोरी चाट लेलस तब से मन ओकर सन कलबा, नस कैसन चढ़ल ओकर नहीं तनको सारम बा। जब से ढोरी चाट लेलस तब से मन ओकर सन कलबा, नस कैसन चढ़ल ओकर नहीं तनको सारम बा। कैसे बताई दुख के तनाबा, कैसे बताई दुख के तनाबा, देवरा चोली खोलना बा, देवरा चोली खोलना बा। पिया रहत पटना बा, पिया रहत पटना बा, देवरा चोली खोलना बा, देवरा चोली खोलना बा। डीजे कुंदन राज, डीजे कुंदन क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। देवरा पपिया बुझे न बतिया, जिद खाली कारत बा, राहुल रसील के रोकी कैसे बात नहीं खे मानत बा। देवरा पपिया बुझे न बतिया, जिद खाली कारत बा, राहुल रसील के रोकी कैसे बात नहीं खे मानत बा। लागत की कर दी घटना बा, लागत की कर दी घटना बा, देवरा चोली खोलना बा, देवरा चोली खोलना बा। पिया रहत पटना बा, पिया रहत पटना बा, देवरा चोली खोलना बा, देवरा चोली खोलना बा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।